हाय गाइज, नमस्ते प्रणाम। हम रागिनी सिंह जिला गोपालगंज से आज एगो खूब सुंदर गाली गीत सुनाओ तनी जवन की दुल्हा मरवा में आवेलन त हमनी सब गाइले स और औरो लोगिन गायम लोगन। हमके उम्मीद बा कि आप सबके भी बहुत अच्छा लगी और गीत सुनाओ तनी। तब तक लाइक शेयर सब्सक्राइब जरूर कर लेम लोगी कि जब भी हम नया वीडियो अपलोड करम तो सबसे पहले नोटिफिकेशन रहुआ सबके मिली। मटी के पढ़ैया दुल्हा पढ़हूँ ना पहिले हो, हाथ के कितबिया दुल्हा धरहूँ ना पहिले हो, हाथ के कितबिया दुल्हा धरहूँ ना पहिले हो। मरवा में सरहज रानी खारे हिंदी झारस, मरवा में सरहज रानी खारे हिंदी झारस हो, उनकर जवाब दुल्हा देइयो ना पहिले हो, उनकर जवाबिया दुल्हा देइयो ना पहिले हो। मटी के पढ़ैया दुल्हा पढ़हूँ ना पहिले हो, हाथ के कितबिया दुल्हा धरहूँ ना पहिले हो, हाथ के कितबिया दुल्हा धरहूँ ना पहिले हो। अंगना में कौन साली खारे इंग्लिश बोलस हो, उनकर जवाबिया दुल्हा देवहूँ ना पहिले हो, उनकर जवाबिया दुल्हा देवहूँ ना पहिले। मटी के पढ़ैया दुल्हा माटी में मिलवले हो, चढ़ली जवनिया दुल्हा बहिन पर गंवले हो, चढ़ली जवनिया दुल्हा बहिन पर गंवले हो। मटी के पढ़ैया दुल्हा माटी में मिलवले हो, चढ़ली जवनिया दुल्हा बहिन पर गंवले हो, चढ़ली जवनिया दुल्हा